एक बार ब्रह्मा जी के जाके रावण बोलस दरबार में कि ब्रह्मदेव जी महाराज आप यहीं रहिए और हम लोग जो पूछ रहे हैं वो बताइए। तो रावण को हता रहा कि हाथ जोड़ी पूजी ले चरण हम तारा खानदान के हई ब्रह्मा जी तोहरे खानदान के पुलस्त बाबा हम ओकर नाती लागिली ब्राह्मण खानदान हमार हो पूछते हैं तो बात बताई। ब्रह्मा जी बोली ब्रह्मा जी कहानी कि देख दशरथ का बियाह कौशिला जी से तय हो चुकल बा का हाँ दशरथ जी के शादी कौशिल्या जी से तय हो गई बा। आज के 7वां दिन कौशिला के दशरथ के बियाह हुई करे पहले का लड़का तोर बध करी ब्रह्मदेव जी महाराज क्या बोले एक नर दशरथ एक लड़की कौशल्या इन लोगों की शादी होगी और मेरा बंध होगा उसी से। अभी 7 दिन बाकी है ये हमारा लंका में ब्रह्मा बाबा यही लंका में रहो हम तरह का दिखावता नहीं। 7 दिन के भीतर रावण क्या कर सकता है जो महाकाल पर विजेता है जिसका पुत्र मेघनाद देवताओं के राजा इंद्र पर विजेता होकर इंद्रजीत कहलाता है उसे एक नर मारेगा। यही जरा हम तरह का व्यवस्था दिखावता नहीं। पहले गोइल में कहा अयोध्या में राजा अज देखले थर थर आए लगले दशरथ जी के बाबूजी रावण महाराज आइए नहीं दशरथ की शादी तय हुई है जी सरकार कोनो गलती भइल बा का कहाँ तो कौशल देश के राजा के लड़की कौशिला है कैसे दशरथ कहाँ है कहले कि गोई बड़े सरजू जी में नाय पर चांदनी रात में झिरझिरिया खेले ठीक है तो चल भाई ले नारे रावण सरजू में पगड़िया चल भाई ले नारे रावण सरजू में पगड़िया जात जात पड़ल बा जात जात पड़ल बाटे अरे दशरथ पर नजरिया चल भाई ले नारे रावण सरजू पगड़िया चल भाई ले नारे रावण सरजू पगड़िया। तुम कौन हो कहले कि हम अज के बेटा युवराज दशरथ हैं शादी तय हुई है। रावण कहलस कि हथियार से ना मारब तारा के अब नाय पर बैठल बालू 2-4 गो सवांग लो होई चाहे सेना लो होई नैया रावण पलट के अल्लाते दबा के नैये से जब देखलस कि अभी बुझबुझी निकल तो जानलस कि तो औरी मर गए सही है जियता रे बुझबुझी निकल जब बन भइल दशरथ जी के पानी में से इसी का वंश मुझे मारेगा अभी कोई बात नहीं एक दुश्मन और है वही छोड़ के चल गई कौशल देश में गई बटे जब विमान उतरले बटे कौशल राजा का लगे देखलस कि अरे तो लड़की गोदी में का नाम है लड़की के राजा कहले महाराज आई बैठी नाम का है लड़की के बोलो बाएं धैलस कौशिला का नाम सुन के अब विमान पर बैठा कर लेके चल दे चल लंका चल अब जाता बीच में तब विचार करते कि दादा जिकर का त्रिलोक विजेता रावण कहल जाला उ दशरथों के मार दहलस पानिया में एगो लौकी के अपहरण करके लेके जाए तो हमारा कृति में का हुई लोग का को इतना महान राजा त्रिलोकी विजेता रावण एक लड़की से डरकर उसका अपहरण करके लंका में ले जा रहा है। दशकंधरा सोचत बड़े मन में तो दशकंधरा सोचत बड़े मन में सोचे मन माही अब का करे के चाही सोचे मन माही अब का करे के चाही मन माही अब का करे के चाही
दस कंधर सोचत बड़े मन तो दस कंधर सोचत बड़े अब रावण रथ उतरले बस समुद्र के किनारे अपन विमान एगो पिटारी बुझिले बक्सा कोशिला के वही में बन क के कहला से एगो तिमिंगल नाम का मछली ऐसा रहे जो पूरी समुद्र देवता से भी ना डरत रहे उ रावणे से डरावे एगो तो तिमिंगल मछली से कहले इधर हमारा मानत हो जले हम ना मांगब तले दीहे मत अब तिमिंगल विशाल मछली रहे मालिक अपना थुथरो में धक बक्सवा के घुमैले फिरे हरि के विधना के लेख देखी तले दोसर मछली एगो अटैक कइलो सोकरा पर सारा समुद्र में जगह रहे तने बीची में एगो टीला रहे वही पर धक के लागल लड़े आ संयोग देखी विधि के विधान दशरथ जी मरल ना रहले सरजू नदी में सारी नदियां जाके कहाँ मिलती है खाड़ी में वो जैसे समुद्र में अन्योन्याश्रय संबंध चक्कर मारे के पड़ेला अब दशरथ जी मरल ना रहले एगो नाय के टुकड़वा पर चचा दहात सरजू जी में से जाके आ समुद्र में मिल गया वही टापू पर जाके वो नाव के टुकड़ा लागो रहे दशरथ जी सुमंत जी मूर्छित अवस्था में बालू मरल ना रहे तले अचके में दशरथ जी के आंख खुलतिया सुमंत का जगह उतर के सुमन कहाँ बनी जाते ही मलिकार हमने के तो रावण मार दे बाँच कैसे बनी जा कर के प्रभु का लीला जल्दी लुकाए के कोनो उपाय सोचल तो विमान से घूमेला देख ली ऊपर से आउ है पिटारी जना में कौशल्या बंद रहली तिमिंग आनंद रामायण के कथा हम प्रमाण दे के कहिले पुरानिया लोग के लिखल कम गईले तू तो जानते बड़ा प्रसंग अब जानी कि वही बक्सवा में से कोशिला बाड़ी आ दशरथ चले के रह लुका जाता नहीं में सुमंतों को लुकवा लेता नहीं अब दशरथ जी सुमंत जी वही बक्सा में ढुक जाता लोग अरे हतना सुंदर लड़की तहर नाम का हो आ तो कौशल्या घर कौशल देश रउआ के हई कहले कि हम दशरथ जी हई अयोध्या नरेश राजवाज के लइका हमनी के शादी तोड़ल सातवा दिन रावण हमारी दशा कहले बाबू कहले कि हमरो को तो उहे उठा के ले आइल बा तो कहले कि जान रही कि जाई के जानता एही में गंधर्व विवाह क लेबे के अब वही में गंधर्व विवाह कइले बालू सुमंत जी गवाह बड़े कौशिला के आ दशरथ जी के शादी वही में हो गई प्रेम मिलाप वही में चलत गायत्री बाबा कहले रहे कौशिला है नहीं बुका जाने फिर मौका लागी कि ना लागी ही तो मरिए दी एगो सुमंते जुन बड़े जा हे दिल मर दिल ना आव खूल के कोइल जब प्यार नयनवा चार पर का गोरी बिहार को वही बकसवे में तीनों जना बाल आ तले रावण पहुंचल बाबे श्रीलंका में देव जी महाराज अपना रजिस्टर में से हमार तकदीर के पाना फाड़ दो दोनों जने के ले भी तो नहीं दशरथ जी के मुआये दिले बनी आ कौशिला के ऐसा जगह पर धो दिले बनी कि केहू से भेटेबे ना करी है तार लेखनी झूठ हो गई बार जी कहले कि अरे नीच हमार लेखनी गड़बड़ाई जानते कोइले है तो हमार लेखनीए में बा कि विधि के लिखल बाव न जाला अरे विधना के लिखल बाव न जाला आदमी के चतुराई से लिखल बाव न जाला आदमी के चतुराई से चतुराई से रखी है जे करा के हरि जी ओकरा के दोसर मुआई के चतुराई से
कहाँ धैले बड़े कोशिला के हे पितामह समुद्र में तिमिंगल मछली के पास और तिमिंगल मछली अपना अगेंस्ट मछली के मार के फिर पिटारी बक्सा थुथुर में लेकर समुद्र में घूमत तरी तले रावण कहता वर्मा जी यहीं पे रुकी हम आ रहे हैं तुरंत विमान पर सवार भइल बजा कर तिमिंगल से तिमिंगल हमारा अमानत हमें दो कल की ले ली मलिका थुथुरो में बा अब वह बक्सा रावण हाथ में ले विमान पर लाद के ले गए वर्मा जी के लगा इसी में कहले कि खोल खोल जेव रावण खोलता देखता कि धैलन है कोशिला के में तो दशरथो जी जियते बाड़े है मंत्रिया सुमंतो यही में बा तलवार निकलस की गर्दन काट दे वर्मा जी सावधान अभी यदि मार देबे तो तोरा आंखी के सोझा यही जे रामा अवतार होई और तोरा नष्ट के कारण अबे बन जाई अबे कुछ दिन जी ले पहुंचाओ ले जाके कौशल्या जी के उनका नगर में रावण छोड़ ले बा दशरथ जी के उनका नगर में शादी है तो दशरथ कौशल्या के बियाह भइल बा सुहाग रात के दिन में मालिक अपना बाप विश्रवा नाम रहे रावण के बाप के माई का नाम केंकसी कलश के हे पिताश्री अयोध्या में हमारी मौत का तांडव खेला जाएगा दशरथ और कौशल्या के साथ और आप चैन की नींद सो रहे हैं कल इसकी बेटा उपाय का बाकर थे उपाय लगाओ कोनो बिस्तरवा जाकर दशरथ जी के अपहरण को लेके फिर आइल बा एगो पर्वत पर बैठ के आ दशरथ जी के बेहोश को के जौना से लड़का पैदा होला वो मड़ी के मंथन को लेहलस मड़िया मंथन करके सुराही में धके कलश के लो बेटा रावण यही तुम्हारे मौत का समान है न रहेगी बांस न बाजेगी बांसुरी ले जाओ रावण लेके आइल बाप धरो तो कहाँ धरो रुपया कमा ले 50 लाख के महीना टैक्स देवे के ना चाहब कहाँ धरब बाकस में धरब मुँह सोस काट दी तब का बैंकों में जमा करब तो कलजुग केवल नाम है आधार कार्ड तारा के बता दी कौना बैंक में कितना रुपया तार बा पैन दुइये गो तार बता दी तारा कहे के नहीं खे ऑटोमेटिक छपा पड़ जाए अपना माई केंकसी के लिए जाके दिल कि माई झूठ बोल ले कि माई में जहर बा केहू छुए ना पावे अस्थिर धो दे केंकसी अस्थिर धो दे राक्षसी परिवार जब निमन आदमी के होई नु बड़ी दुख लागेला गांव के बढ़िया के हो मास्टर होके आ लइका आवारा निकल जाओ तो उनको भाई कि जियते मर जाए ई राक्षसन के काई कोई पाड़ा चबाइल देखली केंकसी नु कहली कि हमर जीवन ठीक नहीं खे चलो रह जहर देले बड़ बेटावा हमार एक घोट मार लेली दशरथ जी के मरी समय आयल तो वही से विभीषण जी भइले रामायण जी पढ़ले हुई देख ले समुद्र के किनारे जब विभीषण का राज तिलक लगाओ तो भगवान सब कुछ आता रहे कि बड़ भाई के छोट भाई तिलक कैसे लगाए जनत रहे समय तो विभीषण जी हो अब रावण जल कि मेरी माता ने ही पी लिया तब तो मेरा नष्ट होने का कारण ये भी बनेगा ठीक है आगे हुमा के सुराही बिगले बन मड़ी सहित मालिक तो रावण रहे कैलाश पर्वत के हिलौले रहे लंका से 100 योजन पार समुद्र जिला छपरा अपन श्रृंगबेरपुर गांव जहाँ सिंह वाला साधु श्रृंगी ऋषि रहत रहे अग्नि देवता के तपस्या करते रहे उनका गोद में आके सुराही गिरल बा जब ध्यान लगोले कि हो का तो भगवान जी के आवेला समान अगिए में वो झील दहले बोले अग्नि देवता ये वरदान मांगता नहीं कि जले हम ना मांगो तले सामान दूसरा के मिले के ना चाहिए अग्नि देवता कहने कि ओ मस्तु अच्छा वशिष्ठ बाबा में का कमी रहे कि जगवा पुत्रष्टि जगवा उनका मंत्र याद ना रहे ब्रह्मा खानदान रहा तो काहे लिखल बा श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा पुत्र काम शुभ जग करावा एक माने का रहे मालिक वशिष्ठ बाबा ध्यान लगा के देख ले कि जौना से लड़का होई उस श्रृंगी ऋषि अग्नि देवता का लगा जमा कोइले बड़े अकाउंट बा उनका नाम है हमार नोमनियो में नाम नहीं खाता हमारा कहला से भौजी यही से कहले कि जरा नाम है करे के बोलावो अयोध्या से दूत भेज के और यो प्रमाण बा बेसियो लिखल बा कहीं कहीं आ श्रृंगी बाबा के भोरा के बोलावल गई रहे आ तब श्रृंगी बाबा जब कहले त मरम पढ़ी बात के भक्ति सहित मुनिया होती दिने कौन भक्ति जन पहले कहले रहे कि हे प्रभु जी हमारा लौटाई सामान प्रकटे अग्नि चरु कर ले चरु माने का होला 4 चीज का कॉम्बिनेशन मिश्रण तो मैं क्या कर रहे चीनी चावल दूध और दशरथ जी के मड़ी
उहे रहे चरु ओकरा कहल जाला। हाँ अब उहे जब अग्नि देवता प्रकट भइले त दिया आइल त ध्यान दिया अजीत बबुआ आनंद रामायण वाली बात हम कहता नहीं। अब उहे रानी लोग के आधा कोसी लेके आधा में पुनि आधा क के आ फिर के कहियो के दिल बा फेरो में हाफ हाफ क के सुमित्रा के दियल बा। त सुमित्रा जौन लेके खाए जात रहली उनका हिस्सा में से अप्सरा सुवर्चला नाम की अप्सरा कितनी बनी थी कि जिस दिन अंजनी के हाथ में तुम खीर गिराओगी तभी तुम्हारी मुक्ति हो जाएगी। अब पुंजी कस्थला नाम के अप्सरा स्वर्गलोक में संत के एगो श्राप से अंजनी भैरली तो गिधनी चिल्होरिया लेके उड़ल बिया खीरी अंजनी के हाथ में गिरले बिया तो अंजनियों खैली तो समय तो हनुमान जी के जन्म भइल। आने अयोध्या में 4 भाई जन्मल आ संजोग देखी रामो जी मंगरे के हनुमानो जी मंगरे के केहू शनिचरो कहेला। क भाई भइलो सबसे बड़को विभीषण राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न हनुमान जी। यही से गायत्री ठाकुर बहुत पहले गोलर ले कि तू तो राम जी के खास रहल भाई बाकी जानकी जी के कहत रहल माई।